जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, काली हमर मुंगेली वाली मौसी फोन करिस हे, कहाथे हमर इहाँ नतनीन हावे, ओह 3 दिन के हावे रे, ओला ना बुखार असन लागत रहिस हे, त हमन तीर के गांव में एक ठन डॉक्टर हावे, समारू डॉक्टर, ओखर तीर गे रहेन, तो हमन ला एक ठन सिरप दे हावे, सेफपोडॉक्सिम, ओला पिया देबे कहाथे, का ओखर से बुखार ठीक हो जी, देना चाहिए कि नहीं? त मैं बोला, रुक जा मौसी, लइका के बुखार के इलाज, पहला इलाज कोई एंटीबायोटिक नहीं हरे, तुरंत खब ले एंटीबायोटिक देना सही नहीं हरे। बुखार एक लक्षण हरे, ओखर पीछे के बीमारी, ओखर पीछे कारण ला हमन ला समझना हे। अउ ये 3 दिन के बच्चा हे कहाथस, त पहले ये बता, लइका ला बने माँ के दूध मिलत हे कि नहीं? काबर कि बुखार के पहला कारण डिहाइड्रेशन फीवर, मतलब दूध के कमी हो सकत हे। पर्याप्त मात्रा में माँ के दूध मिलत हे कि नहीं, ये बता। काबर कि हमन लइका ल किथन कि लइका ला पैदा होए के आधा घंटा के भीतर माँ के दूध पिलाए के चालू करना हे। हर 2 घंटा में या हर 1.5-2 घंटा में माँ के दूध पिलाना हे। जब जब पिए के मन करत हे, त लइका ला माँ के दूध पिलाना हे अउ 6 महीना तक माँ के दूध के अलावा कुछ नहीं पिलाना हे। यहाँ तक कि रात में भी उठ के हर 2-2 घंटा में माँ के दूध पिलाना हे। अब ये देखो कि लइका ह बने माँ के दूध ला पियत हे कि नहीं। लइका ल जब माँ के छाती से लगाथे, त बने निप्पल ला धरत हे कि नहीं, बने खींचत हे कि नहीं, लइका दूध ला गुटकत हे कि नहीं, ये सब चीज महसूस करो, पहचानो। ओखर बाद देखो, लइका ना पिए के बाद ना 1.5-2 घंटा आराम से सोथे, त बने अच्छा से आराम से सोवत हे कि नहीं। दूध पियाए के बाद अगर फिर से रोते हावे, मतलब ओखर पेट नहीं भरे, त हमन किथन कि एक तरफ के पिलाए के बाद दूसरा तरफ के घलो पिलाओ। ठीक है, बने लइका के पेट भरत ले पियाओ, ओखर बाद वो आराम से 1.5-2 घंटा तक सोथे, मतलब समझ जाओ ओखर पेट भर गए। ओखर बाद ये देखो कि लइका जब उठथे नहीं, त ऐसे हाथ ले ऐसे खोलथे, ऐसे खोलथे या पैर ला खोलथे, अटियाए असन करथे, मुंह ल खोलथे, जीभ ले एती ओती लेथे, तो समझ जाओ मुंह खोलत हे, जीभ बाहर निकालत हे, मतलब फिर से ओला पिए के मन लागत हे। ये निशानी मन ला पहचानना है अउ लइका ल दूध पिलाना है। ज्यादा इंतजार नहीं कराना है, नहीं तो ओहर रोए लग जाथे, अउ ज्यादा रोही त गुस्सा हो जाथे, अउ फिर से पियाबे, पियल नहीं धरे जल्दी से। त लइका ल एखर सेती हमन किथन हर 2-2 घंटा में दूध पिलावो, माँ के दूध पिलावो, अउ पिलाए के बाद ना एक बात अउ है, अच्छा से डकार देवाओ, है ना, 20 मिनट तक डकार देवाओ, ये चीज करना है। अउ का पहचानना है, लइका ह सुसु करत हे कि नहीं। नान नान लइका मन 8-10 बार सुसु कर देथे दिन में। कई बार लइका मन ह पियाए के बाद तुरंत लेटरिन घलो कर देथे। ये कोई प्रॉब्लम नहीं हरे, नॉर्मल हरे, है ना। वो ह बच्चा के बने पाचन होवत हे अउ अच्छा सुसु घलो बनत हे, समझ जाओ। अगर लइका ह सुसु नहीं करत हे, सुस्त पड़े हवे, दूध पियाए के बाद भी शरीर के तापमान कम नहीं होवत हे, लगातार बढ़ते जावत हे, फिर से दूध पियावत हन त बने निप्पल ल धरत नहीं है, बने पकड़त नहीं है, बने खींचत नहीं है, बने गुटकत नहीं है, सुस्त पड़ जात हे, दूध नहीं पियत हे अउ सुसु के मात्रा एकदम कम हो गया, करते नहीं है, तब ये प्रॉब्लम हरे, खतरा के निशानी है। तुरंत बच्चा के डॉक्टर से दिखाना है, एनआईसीयू में ले जाना है, नवजात शिशु के डॉक्टर ला दिखाना है। ठीक है, अउ आप मन घर में हव, दूरिहा में हव, त एक काम कर सकत हो, बुखार आवत लगत हे, दूध पियाए के बाद भी अगर शरीर के तापमान कम नहीं होवत हे, त एक काम कर सकत हो, पैरासीटामोल। पैरासीटामोल ही बुखार के इलाज हरे। कतका देना है, ओखर डोज बतावत हूँ। पैरासीटामोल के डोज रहिथे 15 मिलीग्राम प्रति किलोग्राम। मान लो बच्चा के वजन है 2 किलो, त 15 दूनी 30 मिलीग्राम देना है। अब हमर तीर तो सिरप रहिथे, ओमा तो मिलीलीटर में लिखा रहिथे, एमएल में बताना है। जैसे मान लो सरकारी सिरप मिलथे हमन ला 5 एमएल में 125 एमजी वाला, तो 5 एमएल में 125 एमजी है, ओखर बर एक ठन ट्रिक देवत हूँ, 0.6 गुणित बच्चा के वजन। मान लो बच्चा जैसे 2 किलो के है, तो 0.6 गुणित 2 कतका होइस, 1.2 एमएल लइका ल पिलाना है। मान लो लइका 3 किलो के है, 0.6 गुणित 3 कतका आइस, 1.8 एमएल लइका ला पैरासीटामोल पिलाना है। पिला के देखो, आधा घंटा बाद थोड़ा असर आही, लइका के शरीर के तापमान कम होही, लइका फिर से दूध पिए लग गए, बने सुसु करत हे, अच्छा सुतत हे, फिर उठत हे, फिर दूध पियत हे अच्छा से, तो कोई प्रॉब्लम नहीं, यह ठीक हो गया। ठीक है, धन्यवाद।